Vasomama ahama
चरणकमलेभ्यो नमः। इष्टदेवताभ्यो नमः। कुलदेवताभ्यो नमः। ग्रामदेवताभ्यो नमः। वास्तुदेवताभ्यो नमः। स्थानदेवताभ्यो नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। सिद्धिबुद्धिसहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः। ॐ सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो विनायकः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः। द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सङ्कटे चैव विघ्नस्तस्य न जायते। शुक्लाम्बरधरम् देवम् शशिवर्णम् चतुर्भुजम् प्रसन्नवदनम् ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। अभीप्सितार्थसिद्ध्यर्थम् पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाममङ्गलम्। येषाम् हृदयस्थो भगवान् मङ्गलायतनम् हरिः तदेव लग्नम् सुदिनाम् तदेव ताराबलम् चन्द्रबलम् तदेव विद्याबलम् दैवबलम् तदेव लक्ष्मीपदे तेन्द्रियुगम् स्मरामि। लाभस्तेषाम् जयस्तेषाम् कुतस्तेषाम् पराजयः। येषामिन्दीवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः। यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः। यत्र श्रीविजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम। अनन्याः चिन्तयन्तो माम् ये जनाः पर्युपासते तेषाम् नित्याभियुक्तानाम् योगक्षेमम् वहाम्यहम्। श्रीमे सकलकल्याणम् भाजनम् यत्र जायते पुरुषम् तमजम् नित्यम् व्रजामि शरणम् हरिम्। शरमेष्वारम्भकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वरा देवादिसन्तु नः सिद्धिम् ब्रह्मेशान जनार्दना। विश्वेशम् माधवम् तुण्डिम् दण्डपाणिम् च भैरवम् वन्दे काशीम् गुहाम् गङ्गाम् भवानी मणिकर्णिकाम्। वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नम् कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। विनायकम् गुरुम् भानुम् ब्रह्म विष्णु महेश्वरान् सरस्वतीम् प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये। श्रीमन्महागणाधिपतये नमः।
ओम जय कमला माता मैया जय कमला माता सर्व तेरा पाए। ओम जय कमला माता दुर्गा रूप निरंजनी जो भी तुम्हें ध्याता मैया जो भी तुम्हें ध्याता सुख समृद्धि व सिद्धि सुख समृद्धि व सिद्धि क्षण में वो पाता। ओम जय कमला माता दश महाविद्याओं में मैया परम स्थान मैया तेरा परम स्थान दयामयी जगदम्बे दयामयी जगदम्बे चरण शरण दो दान। ओम जय कमला माता कमला माता की आरती जो कोई जन गावे मैया जो कोई जन गावे कहे दास रघुवंशी हरे दास रघुवंशी फल वो परम पावे। ओम जय कमला माता ओम जय कमला माता मैया जय कमला माता सर्वानंद माँ पाए सर्वानंद माँ पाए जो तुमको ध्याता। ओम जय कमला माता। हरि ओम जजिए न जजिया माया जन्ता देवास तानि धर्माणि प्रथमान्या सन्ना तेहनाकं महिमानः सचन्त यतरा पूर्वे साध्या सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी सार्वभौमः शार्वशान्तादात् परार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराडिति तदप्येशेषलोको अभिगितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसनगृहे आवीक्षिकामप्रेर्विश्वे देवा सभासद इति। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्।
कात्या महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् सेवन्तिका वकुलचम्पकपाटलाब्जै पुण्णागजातिकरवीरलशालपुष्पै बिल्वप्रवालतुलसीदलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्त गृहाण परमेश्वरः महामन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि।